हालेलुया। पास्टर जी सिस्टर का नाम सुखविंदर कौर है। ये पिंड बामण वाला जिला फरीदकोट के रहने वाले ने। इन्हां तो जीवन की गवाही है कि इन्होंने 6 महीने तो बहुत ही ज्यादा खांसी हो जाती सी, जिसके कारण ये बहुत ज्यादा परेशान हो जाते सीगे। और जदों भी इन्होंने खांसी आउंदी सीगी, इन्होंने खांसी एकदम छिड़ पैंदी सीगी और इन्होंने साह लैण दे विच भी काफी ज्यादा परेशानी आउंदी सी, जिसके कारण इन्हां दा परिवार भी काफी ज्यादा परेशान हो चुकिया सीगा। और फिर जदों एकदम इन्होंने खांसी छिड़ती सी तां ये तुरंत पास्टर जी तुहानूं कॉल करदे सीगे और ये प्रार्थना करवाउंदे सीगे और उस तो बाद लगातार चर्च आउंदे रहे और इस तरह घोषणावां नूं रिसीव करदे रहे। और एक दिन जद परमेश्वर की हजूरी दे विच सी तां परमेश्वर दे दास ने इन्हां नूं कहा कि अज पवित्र आत्मा तुहाडे नाल गल करन जा रिहा और इन्हां ने बाई फेथ रिसीव किया और इन्होंने महसूस किया पवित्र आत्मा की प्रेजेंस नो। और इन्होंने उस टाइम परमेश्वर तो मांगा कि परमेश्वर मेरी इस खांसी तो तू मैनू आजादी दिला। और इन्होंने आत्मा दे विच महसूस होया कि आज तो बाद तेनू खांसी नहीं आएगी। और उस तो बाद परमेश्वर की हजूरी तो बाद इन्होंने आज 6 दिन हो गए, इन्होंने कोई भी खांसी की प्रॉब्लम नहीं है, बिल्कुल फ्री ने। सब जोर से तारीफ करें। अच्छा हम बिल्कुल फ्री हो तुसी? हाँ जी। मतलब की महसूस होया उस दिन ਤੁਹਾਨੂੰ ਕੀ ਕਿੱਦਾਂ ਲੱਗਾ ਕਿ ਤੁਸੀਂ ਹੀਲ ਹੋ ਚੁੱਕੇ ਹੋ? ਮੇਰੇ ਨਾਲ ਗੱਲਬਾਤ ਕੀਤੀ ਸੀ ਜੀ। ਅੱਛਾ ਕਿੱਦਾਂ ਮਤਲਬ? ਉਹਨਾਂ ਨੇ ਮੈਨੂੰ ਬਸ ਇੰਨਾ ਬੋਲਿਆ ਸੀ, ਕਹਿੰਦੇ ਅੱਜ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤੁਹਾਨੂੰ ਖਾਂਸੀ ਨਾ ਆਊਗੀ। ਉਹ ਥੈਂਕ ਤੇ ਯੂ। ਹਾਂਜੀ ਉਦੋਂ ਤੋਂ ਬਾਅਦ ਮੈਨੂੰ ਖਾਂਸੀ ਆਈ ਨਹੀਂ। ਅੱਛਾ ਇਸ ਜਗ੍ਹਾ ਤੇ ਜਦ ਤੁਸੀਂ ਖੜੇ ਸੀ ਔਰ ਹੋਲੀ ਸਪਿਰਿਟ ਨੇ ਤੁਹਾਨੂੰ ਫੀਲ ਕਰਾਇਆ, ਤੁਸੀਂ ਸੁਣ ਪਾ ਰਹੇ ਹਾਂਜੀ ਕਿ ਅੱਜ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤੁਹਾਨੂੰ ਕੋਈ ਵੀ ਖਾਂਸੀ ਨਹੀਂ ਆਊਗੀ। ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ ਅੱਛਾ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਤੁਸੀਂ ਬਲੀਵ ਕੀਤਾ? ਹਾਂਜੀ। ਫਿਰ ਉਸ ਤੋਂ ਬਾਅਦ ਖਾਂਸੀ ਆਈ? ਨਹੀਂ ਆਈ ਜੀ। ਅੱਛਾ ਉਸ ਦਿਨ ਤੋਂ ਬਿਲਕੁਲ ਫ੍ਰੀ ਹੋ ਤੁਸੀਂ? ਹਾਂਜੀ। ਕਿੰਨੇ ਟਾਈਮ ਤੋਂ ਸੀ ਇਹ? ਮੈਨੂੰ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਹੋ ਗਏ ਸੀ 6-7 ਮਹੀਨੇ ਹੋ ਗਏ ਸੀ। ਅੱਛਾ ਲਗਾਤਾਰ 6-7 ਹਾਂਜੀ ਮਹੀਨੇ? ਹਾਂਜੀ ਹਾਂਜੀ। ਅੱਛਾ ਹੁਣ ਕਿੰਨੇ ਦਿਨਾਂ ਤੋਂ ਤੁਸੀਂ ਫ੍ਰੀ ਹੋ? ਮੈਨੂੰ ਅੱਜ ਹੋ ਗਏ ਜੀ 10 ਦਿਨ। अच्छा 10 दिनों तो बिल्कुल फ्री हो। हाँ जी। सब जोर से तारीफ करो, जोर से।